येतेन सच्चवत्सेन सोत्थिते होतु सर्वदा एतेन सच्चवत्सेन सर्वरोगो विनश्यतु एतेन सच्चवत्सेन होतु ते जयमङ्गलम् एवं मे सुखं वेगं समयं भगवान् सावत्यं विहरति चेदवने अनाथपिण्डिकसारामे भद्रगो भगवा भिक्षु आमन्त्रेषे भिक्षवो देवदन्ते भिक्षो भगवतो भद्रसो संभगवाय तदवोच विद्येय भिक्षवे चेतो विमुक्तिया आसेविताय भाविताय बहुलीकताय ज्ञानिकताय भद्रगताय अनुतेजाय परिचिताय सुसमरन्ताय एकादशानि संसापाहिकं कदमे एकादश सुखं सुपदि सुखं वदि बुद्धि न पापकं सुपिनं पश्यति मनुष्याणां भियो होति मनुष्याणां भियो होति देवता रक्षन्ति नस्याग्निं वा विषं वा सन्तं वा क्रमति कृतवां चिन्तं समाधीयति मुखवन्नो विप्रसीदति असमुल्लोकालं करोति उत्तरेण अपदि विच्छन्तो ब्रह्मलोको भगो होति मेत्ताय मे चेतो विमुक्तिया सेविताय भाविताय बहुलिगताय यानिगताय वक्षुगताय अनुदिताय परिचिताय सुसमारन्ताय इमे एकादशानि संसापादिकं भवति इदमोच भगवात्मना देवी को भगवतो भासितं अभिनन्दन्ति